सिंध के नामियारे अदीब दानिश्वर सहाफ़ी ऐं मुहक़िक़ अनवर पीरज़ादो के भेटा पेश करण लाइ मुंज दड़ो भरिसां ॻोठ बलड़ेजी में अनवर पीरज़ादो अकेडमी पारां ॿिनि ॾींहंनि वारो ॿियो अनवर पीरज़ादो मेलो लॻायो वियो। रिपोर्ट करे रहियो आहे रशीद सामू। मीहन जो दड़ो जी कुख मां जन्म वठंदड़ सिंध जे नाले वारे अदीब दानिश्वर सहाफ़ी मुहक़िक़ अनवर पीरज़ादो खे भेटा पेश करण लाइ मुहन जो दड़ो भरिसां ॻोठ बलड़ेजीअ में अनवर पीरज़ादो अकेडमीअ पारां ॿिनि ॾींहंनि वारो ॿियों अनवर पीरज़ादो मेलो लॻायो वियो। अदबी मेले जो इफ़्तिताह मैडम मेहताब अकबर राशिदी, दानिश्वर जामी चांडियो, अदल सुमरो, बेदल मसरूर, मोहम्मद अली पठान, डॉक्टर मोहम्मद हसन पीरज़ादो ऐं ॿियनि कयो। मेले में मुख़्तलिफ़ सेशन्स रखिया विया। अनवर पीरज़ादो भेटाईअ जो मुनफ़रिद किरदार सेशन जो मुक़रर जामी चांडियो हो, जॾहिं त अनवर पीरज़ादो मीहन जो दड़ो सिंधु दरिया जो केस विढ़ंदड़ सेशन जा मुक़रर मैडम मेहताब अकबर राशिदी अब्दुल हक पीरज़ादो हुआ। ॼाणायल सेशन जे ज़रार पीरज़ादे अॻवाणी कई। अनवर पीरज़ादो ऐं अॼु जी सहाफ़त वारे सेशन जा मुक़रर सहाफ़ी आजिज़ जमाली मुख्तियार मलक हुआ। सेशन जो अॻवान अल्ताफ़ पीरज़ादो हो। होॾां मेले में हथ जे हुनर, किताब, सिंधी खाधनि समेत 10 खां मथे स्टॉल लॻाया विया, जिन ते मेले में शामिल माण्हुनि जी सॼो ॾींहुं रश रही। अदबी मेले में वॾे अंग में औरतुनि पिणु शिरकत कई। उन मौक़े ते मुख़्तलिफ़ सेशन्स में ॻाल्हाईंदे अॻवाणनि चयो त अनवर पीरज़ादो सिंधी अदबी संगत कराचीअ में तमामु अहम किरदारु अदा कयो। अनवर पीरज़ादो जे दौर में अदबी संगत शाख कराचीअ जी हैसियत अदबी संगत मरकज़ी जेतिरी हुई। अदबी संगत जो सिंध जे तारीख़ में वॾो किरदारु आहे। कुझु मुफ़ाद परस्तनि जे करे अदबी संगत ॿिनि धड़नि में विरहाइजी वई, पर सिंधी अदबी संगत अॼु बि गॾु थी सघे थी। अनवर पीरज़ादो अदबी संगत जे नौजवान साथियुनि में शऊर ऐं तरबियत जे हवाले सां अहम कमु कयो। हिन बलड़े जी तोणी कराचीअ जे शाख खे इंतिहाई सरगर्म बणायो। अनवर पीरज़ादो अदबी मेले जे ॿिएं ऐं आख़िरी ॾींहं ते बि सिंध जे मुख़्तलिफ़ हंधनि खां आयल सियासी समाजी शख़्सियतुनि, अदीबनि, शाइरनि अनवर पीरज़ादे जी शख़्सियत जे मुख़्तलिफ़ पासनि ते ॻाल्हायो, कंहिं ज़बरदस्त भेटा पेश कई। उन मौक़े ते अनवर जे शख़्सियत जे मुख़्तलिफ़ पासनि ते सेशन्स कराया विया, जिन में अनवर जे अवाम दोस्ती, अनवर जो सियासी पहलू, अनवर पीरज़ादो जा छपियल किताब, जदीद सिंधी शाइरी, बलड़ेजीअ जा नवां शाया थियल किताब, अनवर जो न्याणियुनि खे तालीम ॾियारण में किरदार शामिल हुआ। उन मौक़े ते मुख़्तलिफ़ सेशन्स में ॻाल्हाईंदे मैडम मेहताब अकबर शाह राशिदी चयो त अनवर तरफ़ां लिखियल किताब नौजवान नस्ल लाइ रहनुमा साबित थींदा। हिन मिसाल ॾींदे चयो त अनवर जे सिंध किताब में सिंध जा केतिरा ई ॿरंदड़ इशू मिलंदा। उन जे पढ़ण सां माहौलियात बाबति ॼाण मिलंदी आहे। हुन जे किताबनि ते गुफ़्तगू थी आहे त हीअ 2 ॾींहं इंतिहाई लाभाइता ॾींहं आहिनि ऐं माण्हुनि हिन में तमामु घणी दिलचस्पी वरिती आहे। खोड़ नयूं शयूं असांखे मालूम थियूं आहिनि जेके अॻ में ख़बर न हुई। हीअ कहिड़ी औलाद आहे जेके पंहिंजे पीउ जे सॼे हिन पैगाम खे, उन जे कम खे सहेड़े ऐं ईंदड़ नसुलनि ताईं मुंतक़िल करणु थी चाहे त भली तव्हां पंहिंजे कोई बि अहिड़ो नौजवान जंहिंजे कोई अहिड़ो उन जे मथां ज़िम्मेदारी न आहे, पर हू पंहिंजे इन्हनि माण्हुनि खे, उन्हनि शख़्सियतुनि खे ज़रूरु सम्झण जी कोशिशि करे जेके ईंदड़ नसुलुनि जे लाइ लिखी विया आहिनि। इन करे असांजी नौजवान नसुल खे इन शइ जी ॼाण हुअणु खपे त उन महिल मौज़ूआत कहिड़ा हुया ऐं उनजो ईंदड़ वक़्त सां कहिड़ो राब्तो आहे। शेर मेहरवाणी चयो त अनवर पीरज़ादो जे मतां विसारियो किताब में हिकु मज़मून सिंध जे केस जी एफआईआर आहे। नौजवान नसुल उन केस जी जांच ऐं तहक़ीक़ात कंदो त खेसि सिंध जो केस वेहण में आसानी थींदी। तमामु बहितरीनु सेशन्स थिया आहिनि। ऐं चाहियां थो इन तरह जा सेशन्स अञा वधीक थियणु खपनि त जीअं असांजी तारीख़, असांजी सक़ाफ़त, असांजो अदब महफ़ूज़ थी सघे। ऐं अनवर पीरज़ादे जूं तमामु वॾियूं ख़िदमतूं आहिनि। हुनजो हिकु हिकु किताबु मास्टर पीस आहे, त उन्हनि किताबनि ते जेका डिस्कशन थी आहे उहा ॾाढी लाजवाब थी आहे। ऐं असांजे नौजवान नस्ल ताईं इहा डिस्कशन जॾहिं पहुचंदी त हू अदब जो हिकिड़ो नओं रुख़ ॾिसी सघंदा जेको शायदि अॻु में न आहिनि ॾिसी सघिया। मोहम्मद अली पठान चयो त अनवर बम्बई यात्रा बाद जेका 15 मज़मून ते मुश्तमिल डायरी लिखी, जंहिंखे किताबी शिकिल ॾिनी वई, उहा इंतिहाई मालूमात आहे। उन में अनवर हिंदुस्तान में इंटरनेट टेक्नोलॉजीअ जा फ़ाइदा ॿुधाया आहिनि। त हिन मेले में अनवर पीरज़ादे जी शख़्सियत जा केतिरा ई पहलू नुमायां थी आया आहिनि ऐं सॼी सिंध खे आगाही मिली आहे। अनवर पीरज़ादो जेको बज़ाहिर त हिकिड़ी शख़्सियत हो, पर हिकिड़ी शख़्सियत में हुन केतिरा जेके आहिनि उहे इल्म जा पासा संभालिया ऐं केतिरा उहे न इंसान दोस्तीअ जा पासा संभालिया ऐं केतिरो ॿियनि खे हुन उत्साह ॾिनो। उन मौक़े ते मेले में मौजूदु शाइरनि, अदीबनि, लेखकनि आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त
आदमी जस आहे उनजे औलाद खे उन दोस्तनि खे हीउ मेलो उन्हनि रखियो आहे ऐं उनजे फन फ़िक्र ते ॻाल्हायूं था पिया ऐं हीअ जेको नौजवान वेठा आहिनि उन्हनि खे ख़बर पए त असांजा पंहिंजे ॿोलीअ जा सिंध जा मोहसिन केरु आहिनि छाकाणि त अनवर पीरज़ादे जे जेके ख़िदमतूं आहिनि तमामु फैलियल आहिनि। साईं अनवर पीरज़ादो असल में हिकिड़ी अलामत आहे ऐं इहा अलामत इहा आहे त जंहिं बि ॻोठ में जंहिं बि धरतीअ ते माण्हू रहे उतां जे माण्हुनि जी जेका इज्तमाही भलाई ऐं शऊर जी तरक़ी आहे उन में माण्हू पंहिंजो किरदारु अदा करे ऐं इहो कमु अनवर पीरज़ादे या उन जे सॼे ख़ानदान जॾहिं उहो हिन ॻोठ में जेको अॻ में ई मौजूदु हुयो 1936 में आया त उहो हिकिड़ो रिवायती ॻोठु हुयो ऐं हिननि जे ख़ानदान इल्म अदब जो हिकिड़ो कमु कयो। मुंहिंजो सोट हुयो ऐं उहो नंढेला कोठी गॾु असां पढ़ियासीं गॾु रहियासीं गॾु जेको आहे सो रांदियूं खेॾियूंसीं। उहो तमामु हिकिड़ो ज़हन क़िस्म जो माण्हू हुयो ऐं असां हुनजो ही मेलो इन करे मल्हायूं था त हुन जेके कम कया उहे वधीक अहम हुआ। अनवर तमामु सुठो शाइर हो, सुठो लेखक शाइर बि हो, सियाफ़ी हो। शाह लतीफ़ जे सिलसिले में हुन तमामु वॾो कमु कयो आहे या एक्सपेक्टेशन करे आयो आहे, सिंधु नदीअ जो सॼो सैर सफ़र करे आयो आहे। दोस्त तमामु सुठो हो, पीउ तमामु सुठो हो, हुनजे ॿार तमामु सुठा आहिनि। जनवरी पंहिंजो हिननि जो ॿियो ही अनवर मेलो सजायो आहे, उन्हनि खे शाबस हुजे। जदीद सिंधी शाइरी जो तमामु अहम नालो ऐं हवालो हुयो ऐं उनखां अलावा हुन आर्कियोलॉजी जे हवाले सां, जोग्राफ़ी जे हवाले सां, तर्जुमे जे हवाले सां, उनखां अलावा गज़ेटियर जे हवाले सां लाड़काणे जे गज़ेटियर ते हुन कमु कयो ऐं ॿिया खोड़ सारा शोबा हुया जिन ते हुन कमु कयो। अनवर पीरज़ादा साहब जो जेसि ताईं तालुक़ु आहे सो असांजे घर में या हो असांजे घर में ईंदा रहंदा हुया ऐं उन्हनि जी हिकिड़ी मल्टी डायमेंशनल हिकिड़ी पर्सनैलिटी हूंदी, उहा घण रुखी शख़्सियत हुई। उन्हनि सिंधी अदब में, पंहिंजे अख़बारुनि में, हर शइ में, ख़ासि तौर सां मुंहिंजे दड़े जे हवाले सां उन्हनि खे ॾाढो सुञातो वेंदो आहे। 2019 में पहिरियों मेलो कयो अनवर पीरज़ादो मेलो, जेको हुनजे ॻोठ में कयोसीं ऐं उनखां पोइ कोविड जे करे ॿियो मेलो न करे सघियासीं। हाणे असां कामयाबु थिया आहियूं ॿियो मेलो कराइण लाइ। पहिरियों असां 1 ॾींहं जो मेलो कयो, हाणे असां 2 ॾींहंनि जो मेलो कयो आहे ऐं इहो असांजो ख़्वाबु हो त अनवर पीरज़ादे जो मेलो हुनजे जनम भूमीअ ते लॻे। मेले जा सेशन्स ख़तमु थियण बाद महफ़िल मौसीक़ी कोठाई वई, जंहिंमें सिंध जे ख़ूबसूरत फ़नकारनि हनीफ़ लाशारी, बेदल मसरूर ऐं ॿियनि क़ौमी गीत ॻाए महफ़िल खे 4 चंड लॻाए छॾिया। कैमरामैन मुबशिर खोखर सां गॾु रशीद समो, आवाज़ TV, लाड़काणो। आहन के टकराव से अपनी जंजीर को जगमगाते चलो।